नमस्कार दोस्तों, प्रणाम। मैं हूँ सिंगर नंदन बाबू। रउआ लोगन के बीच एगो हमर गाना बहुत जल्द आ रहल बा। गाना के नाम बा तोरे खातिर अब जीना है रनिया, तोरे खातिर अब मरना रे। तो रउआ लोगन हम 2 लाइन गा के सुनात बानी। रउआ लोगन आशीर्वाद जरूर दीही, प्यार मिले। अच्छा लगे तो लाइक जरूर करी, कमेंट करी, शेयर करी, ताकि रउआ लोगन के छोटा भाई आगे तक जाए। नमस्कार, प्रणाम। तोरे खातिर अब जीना है रनिया, तोरे खातिर अब जीना है रनिया, तोरे खातिर अब मरना गे, तोरे खातिर अब मरना गे। चले न झुमका नथिया दिले बो जैते खेत भले भरना गे। चले न झुमका नथिया दिले बो जैते खेत भले भरना गे। चले न झुमका नथिया दिले बो जैते खेत भले भरना गे।